हमन पहुंचे हन अभी राजाराव पठार मेला, अउ आप देखत हो जोहार छग न्यूज, मैं उपेंद्र कुमार साहू लगातार एनालिसिस करत हन, काबर कि आदिवासी समाज कहाथे कि हमर जेन छत्तीसगढ़ियावादी, हमर जेन परंपरा है, जेन आदिवासी जेन संस्कृति है, ओला सजाए बर हम लगातार प्रयास करत हन, अपन लइका मन ला जोड़े के प्रयास करत हन। अउ कहीं ना कहीं अभी हमर बीच युवा साथी मन है, युवा साथी मन मादरी नृत्य के प्रस्तुति देवइया है, लेकिन ओकर ले पहले ओकर मन से चर्चा करबो किस प्रकार के। का नाम भैया आप मन के? भूपेश कुमार नेताम। कौन गाँव रथो गा? नरहरपुर ब्लॉक, ग्राम डोमपदर। तुम्हारे टीम के का नाम है? जय जंगो रायतार मांदरी ग्रुप डोमपदर। कब ले करत हो ये पूरा प्रतियोगिता में भाग लेवत? 2 साल। 2 साल हो गए। कैसे इस मन में विचार कैसे आइस कि कैसे करना है कि? ये संस्कृति बचाए खातिर हमर पूरा परंपरा आगे बढ़ाना है और बहुत आगे तक जाए के मंजिल है हमर। अच्छा, आज पूरा गेटअप एकदम तगड़ा लगत हे, सींग विंग लगा के आहो तो कैसे लगत? मस्त लगत है, भव्य आयोजन चल रहा है। हमर किस्मत है, भाग्य है हमर यहाँ प्रतियोगिता में भाग लेथन हमन। तो अभी तक कहाँ कहाँ गए हो अभी प्रतियोगिता में भाग ले बर? अभी पिछले बार भी आए रहे यहीं राजाराव पठार और जिला स्तरीय में भी गए थे। मादरी नृत्य में होथे का खास, कुछ बताओ ओकर बारे में। मादरी नृत्य में पूरा कला के, पूरा संस्कृति के बारे में दिखाए जाथे। आप ओकर उद्देश्य का है, कोई तात्पर्यता? हमर आदिवासी के संस्कृति मादरी नृत्य से जुड़े है पूरा। तोर का नाम है भाई? हाँ, विजय कुमार मरकाम। अच्छा, ये का हरे धरे ते बजा के? मांदरी, मांदरी, मांदरी। अच्छा, मांदरी। हाँ। तो बजाथो कैसे ले? हाथ। हाथ से? हाँ। तो डंडा उंडा नहीं बजाओ ना? नहीं। पूरा जो परंपरा है, तुम्हारा जो रूढ़िवादी है, वो संस्कृति सजोत हो। हाँ। कैसे लगत हे यहाँ? मस्त लगत हे। अभी कौन सी ईयर यहाँ पर ये प्रतियोगिता में भाग लेवत हे? ये अगले साल और आए थे और इस साल और आए हैं। लगातार 2 साल हो गए। हाँ। तो आगे का है, लगातार जारी रही कि कुछ बदलाव आई? और जारी रही अगले साल।